तो तिलावत कलाम बाग वसे मदावदना ज़ीनतुल कुरान फ़ख्रुल कुरान उस्ताजुल कुरान जनाब कारी सलीम कमर नईमी सियालवी साहब मुदर्रिस इदारा जामिया मोहम्मदी शरीफ तशरीफ लेवन अल्लाह दे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद तो साडे दिलां नूं मुनव्वर करें। तुसी दोस्त अपनी मौजूदगी दा और जागरण दा सबूत देंदे हो। नारा तकबीर, नारा रिसालत, नारा तहकीक, नारा हैदरी, आमदे मुस्तफा, आमदे मुस्तफा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी वहब ली अलल किबरि इस्माईल व इसहाक़। इन्ना रब्बी लसमीउद दुआ। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी वहब ली अलल किबरि इस्माईल व इसहाक़। इन्ना रब्बी लसमीउद दुआ। रब्बि जअलनी मुक़ीमस्सलाति व मिन ज़ुर्रिय्यती रब्बना व तक़ब्बल दुआ। ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين. رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعائي. ربنا اغفر لي ولوالدي
ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب. ربنا وتقبل دعائي ربنا واغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب. بسم الله الرحمن الرحيم. لا الله أكبر. الله أكبر. ولله الحمد. ولله الحمد. بسم الله الرحمن الرحيم. لا إله إلا الله والله أكبر ولله الحمد. بسم الله الرحمن الرحيم. لا أقسم بهذا البلد وأنت حل بهذا البلد ووالد وما ولد. لقد خلقنا الإنسان في كبد. لا أقسم بهذا البلد وأنت حل بهذا البلد ووالد
بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد لم يلد ولم يولد بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد صدق الله